आम आदमी पार्टी के प्रदेश प्रवक्ता सूरज उपाध्याय ह केहे हे कि दिल्ली म शराब घोटाला के मामला में कोई सबूत हासिल नइ होए हे। सीबीआई और ईडी डहार ले जउन छापा मारे गे रिहिस हे, ओमा भी कोनो तथ्य हाथ नइ लगे गे हे। आज पत्रकार वार्ता म सूरज उपाध्याय ह किहिन कि छत्तीसगढ़ म 2000 करोड़ रुपया के शराब घोटाला होए हे। एखर पूरा मामला के सबूत समेत उजागर आम आदमी पार्टी द्वारा अवइया दिन म करे जाही। सूरज उपाध्याय ह किहिन कि भाजपा डहार ले आम आदमी पार्टी ला बदनाम करे के कोशिश करे जात हे, एखरे सेती उनखर ऊपर शराब घोटाला के आरोप लगाए गे हे। फेर अदालत के पेशी म आम आदमी पार्टी के कोनो नेता अउ कार्यकर्ता के खिलाफ शराब घोटाला में शामिल रहे के अभी तक सबूत नइ मिल पाए हे। सूरज उपाध्याय के कहना रहिसे कि छत्तीसगढ़ में जउन भी किसम के भ्रष्टाचार होवत हे, ओला अवइया चुनाव ले पहिली आप पार्टी डहार ले उजागर करे जाही। 6 मई को दिल्ली की राउज एवेन्यू कोर्ट ने 86 पेज का अपने आदेश दिया है, जिसमें पैरा 74 में राउज एवेन्यू कोर्ट ये लिखता है कि 100 करोड़ के लेन देन का कोई भी सबूत ईडी और सीबीआई द्वारा प्रस्तुत नहीं किया गया है, ये आधारहीन है, तथ्यहीन है। उसके बाद ईडी बोलती कि हमारे पास 100 करोड़ का तो नहीं, लेकिन 30 करोड़ का सबूत है। और उसी आदेश के पैरा 44 में राउज एवेन्यू कोर्ट लिखता है कि 30 करोड़ से संबंधित कोई भी दस्तावेज, कोई भी सबूत ईडी और सीबीआई द्वारा प्रस्तुत ना कर पाने के कारण उनको कड़े शब्दों में उन्होंने डांटा भी है। छत्तीसगढ़ के अंदर ईडी ने 2000 करोड़ का नकली शराब को शासकीय दुकान से बेचने के मामले को उजागर किया। आम आदमी पार्टी ईडी, सीबीआई और इनके मालिकों से पूछना चाहता है कि अभी तक मुख्यमंत्री भूपेश बघेल, कवासी लखमा या संबंधितों की गिरफ्तारी क्यों नहीं की गई? आम आदमी पार्टी इस 2000 करोड़ के घोटाले को उससे बड़ा घोटाला साबित करने के लिए आपको अगले कुछ दिनों में सबूत के साथ, वीडियो के साथ, दस्तावेज के साथ और लिखित प्रमाण के साथ हम प्रस्तुत करेंगे कि ये घोटाला बड़ा है और छत्तीसगढ़ की सरकारी दुकानों से नकली शराब बिना बिल के, बिना पर्ची के, वीडियो और दस्तावेज के माध्यम से मीडिया के सामने रखेंगे कि छत्तीसगढ़ सरकार ने कितना गंदा खेल छत्तीसगढ़ के अंदर खेला है, भ्रष्टाचार का गढ़ बना दिया है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।